जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हा आप मन? बने बने हा संगवारी हो? आशा करथन आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन कुशल मंगल संगवारी हो। तो संगवारी हो, आज ओ दिन आगे संगवारी हो, जो हमन आज कतका दिन के इंतजार करथन संगवारी हो। तो आज संगवारी हो, आज 22 जनवरी संगवारी हो। तोला पता हे का? हाँ, आज 22 जनवरी संगवारी हो, आप मन ला भी पता होही कि आज 22 जनवरी के सब ला इंतजार रहिस हावय। अउ काबर रहिस हे संगवारी हो, वीडियो बने रहो, आप मन ला पता चल जाही। तो संगवारी हो, आज तो हमन तो नहीं जाथन अयोध्यापुरी। तो संगवारी हो, हमन तो अपन घर में आज ही दिया जला के दिवाली मनाबो संगवारी हो। तो अभी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज शुभ घड़ी के दिन आ गए हावय, 22 जनवरी, भगवान के प्राण प्रतिष्ठा दिवस आ चुके हावय, है ना? जेकर खुशहाली म हमन घर म ही चौक ओक पुर के दीपक जला के अपन दीपावली मनाबो, भगवान अयोध्या राम की खुशी मनाबो, है ना? तो संगवारी हो, आप मन अतना सुबह संगवारी हो, देखा रे चंचल भी उठ गए हे। आज बहुत जल्दी उठ गए संगवारी हो, ओकरे सेती, टाइम, हाँ, है ना? आज भगवान के प्राण प्रतिष्ठा दिवस हे, है ना? एकर सेती हम बड़े सुबह ले नहाबो धोबो और अपन घर म ही दिवाली मनाबो, है ना? तो आजकल ऑनलाइन के जमाने संगवारी हो, है ना? लाइव टेलीकास्ट टेलीविजन के माध्यम से हमन अयोध्या के प्रोग्राम ला खुद घर बैठे हम देख लेबो, है ना? भीड़ भड़क्का में जाए की जरूरत नहीं है हमन ला। तो संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अब इतना जल्दी उठी गए हैं, तो संगवारी हो, जल्दी जल्दी मैं हा अभी आलू पौलत हव, सेमी ल मैं पौल के रख दे संगवारी हो, ला निमार के हल्का से गरम पानी में उबाली मढ़ाए संगवारी हो। तो ये पर आए हैं रूम में, किचन में नहीं बैठे संगवारी हो, काबर किचन में अकेला नहीं रहूँ, इसे के नाम से मैं ये पर एदे उठ गे चंचल, तो चंचल पदवत रहिसे। तो संगवारी हो, मैं ऊपर काबर नहीं आव, चंचल हा रोथे। त देख, एदे कइसे बैठे, स्वेटर तक नहीं पहिरे संगवारी हो, मोला ज्यादा ठंडा लगत हे, मैं स्वेटर लगाए हव। अउ ये चंचल रिसाए बैठे हे, स्वेटर नहीं पहिने संगवारी हो। तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं आ गए एदे किचन में, एक तरफ रखा हे चाय भी, मोर बेटा सुत के उठे हे, एती रखत हव मैं हा, एदे सुधार के लाए संगवारी हो। एमा चढ़ाए हव पैना, पैना आगे संगवारी हो, तो मैं पैना पहिली फोड़ देथव। फिर संगवारी हो, आप मन ला देखाहूँ। संगवारी हो, सब सामान अभी जमाए नहीं हे, बर्तन साफ करके रखे हो, जेन मेर तेन मेर पड़े हे संगवारी हो। अभी बनात हे रे, मोर चावल, मोर पैना आगे हे, पूरा फोड़ देथव। संगवारी हो, एदे मैं तो पहले आलू ला एदे धो धा के, सब सब्जी मैं तो धो के रांधथव संगवारी हो, धो के पकाना चाहिए। मगर अभी ये नया आलू उतरे संगवारी हो, तेमा मिट्टी लगे हे, तो एला ज्यादा डबल धोए ल पड़थे संगवारी हो, काबर कि ना, ये कक्कर मिट्टी रहिथे नया आलू म। संगवारी हो, एदे मैं धोते, साथ में रखे हूँ लहसुन प्याज, एला रख देथव थाली में निकाल के संगवारी हो। ए तरफ हे थाली, देखो संगवारी हो, एदे मस्त रखत हव निकाल के। ये लहसुन ये छील के रखे हव, अउ एमा रखे हव एदे, एमा रखे हव एदे संगवारी हो, कढ़ैया म सेमी, सेमी रखे हव। ए हा हमर बारी के संगवारी हो, परोसी दे हे संगवारी हो, सेमी हमन ला। हमर बारी में तो नहीं संगवारी हो सेमी। फिर आगे बेटी, ठंडा में झन आना जी, जाना जी, कुरिया में रहिबे जी, जाना गा। अरुषि, जाना दे। एदे संगवारी हो, ओखर वैसे मैं रही रूम म, तभे नहीं आवा किचन म। ए लइका हा उठ गे मोर साथ में आज। चल, आ रे। तो संगवारी हो, एदे मैं सुबह ले एदे लिपत हव। हमर चौक पुरना संगवारी हो, आप तो जानत हो दिन ला, आज के दिन का दिन हे तेला। संगवारी हो, राम भगवान के आज अयोध्या म स्थापना दिन हे संगवारी हो, तो हमन अपन सुबह ले अपन घर के दे मस्त चौक पुरबो। चौक पुरे के बाद संगवारी हो, हमन मनाबो दिवाली। संगवारी हो, बने रहो ब्लॉग म। दीदी, तैं काबर लिखत हस? भगवान के तिहार हे। अई, तुहर ना तिहार हो? हाँ, आज तुम्हारा छुट्टी दे कि नहीं दे? दे हे, छुट्टी हे, आज तिहार हे। तो संगवारी हो, देखो एदे, आज हे तुलसी महारानी हमर, जेन में हमर दीदी एदे लिपत हे, लिप के चौक पुरबो के बड़ी बिहनिया सुबह संगवारी हो। अच्छा ले पारबे, त तो भगवान प्रसन्न होही। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ये तो हमर रोज के काम हे संगवारी हो, ये दे। तो आज कुछ जल्दी पुरत हन संगवारी हो, टाइम होत रहिसे आंधी, तो आज सुबह हमन पुरत हन संगवारी हो, ये दे हमर मन चौक पुरई। अच्छा, चल, चल, रंग भर आरुषि। एकर हमन दू ठन नाम रखे संगवारी हो। एकर नाम हे चंचल अउ प्यार से हमन आरुषि कहि देथन संगवारी हो। तो आप मन ह कंफ्यूज होत होहा कि एकर नाम ला कैसे डबल डबल लेथे इसे करके। तो हमन एला प्यार से कहिथन आरुषि अउ एकर नाम हे चंचल, है नोनी? चल बेटी, रंग भर ना दई, जल्दी होही। तो जल्दी भाई, ओती मैं बनात सब्जी, ते टाइम होही। हाँ, भर दे। हमर कलर मन सिराती आ गे हे। एला हमन खरीदे नइ हन संगवारी हो, एला बनाए हंव मैं रंग ला मिक्स कर करके, एला बनाए हंव पीला रंग ला। एमा आलता अउ पिसान अउ साथ म संगवारी हो एमा महू डाल के बनाए हंव। अउ तो बन गे हे जी पीला रंग। झन बेटी, सुघर भरन दे, तैं तो पूरा कोजोर कोजोर कर दे, बनत नहीं, भरन नहीं दे सुघर। ते रंग के खैता करथा दई, तोला भरे के देता हूँ। ए ले, पकड़। कैसे कैसे भर देथे, मैं बनाथा सुघर। तो संगवारी हो, ये दे, एमे लिपे हे दीदी हा चौक पुरही कहिके, अउ खुद तो छोड़ के भाग गे हे, मोला पुरबे कहिके। तो संगवारी हो, एमे ला तोड़ दे, मेरा आइफोन भी। तो संगवारी हो, ये चलथन, पूरा पूरे स्टार्ट करथन। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए दे सुबह के प्रभात हो चुके हे अउ हमन पियत हन चाय। यह दे सब चूल्हा तीर बैठे हन, ए दे जाड़ के मौसम हे, है ना? तो ए दे सब चाय बर लाइन लगे हवन, जैसे माटी तेल बर लाइन लगथे ना संगवारी हो, हैं? सोसाइटी में हमन वइसने चाय बर लाइन लगथन, हैं? त देखे रहिहव, ए दे चौक पुरत हे, भगवान के प्राण प्रतिष्ठा दिवस हे आज, 22 जनवरी। सब ला पता हे कि 22 जनवरी के दिन का होने वाला हे, सब ला इंतजार रहिस हावय। तो संगवारी हो, देखा, ए दे सब चाय बर लगे हावय मस्त लाइन। तो संगवारी हो, अपन बने रहो हमर ब्लॉग वीडियो में बराबर। तो संगवारी हो, हमर इहाँ रात म रामायण चालू रहिस संगवारी हो, तो हमर रामायण सुने ल गे रहिन। संगवारी हो, आप मन भी रामायण भगवान के आनंद लेव संगवारी हो। संगवारी हो, आज हमन गए रहे रात म रामायण देखे ला संगवारी हो, सुने ला। तो संगवारी हो, वहीं से मैं वीडियो शूट करके लाए हूँ कि जे आप मन ला दिखा सकूँ, ऐसे करके संगवारी हो। तो संगवारी हो, तो हमर चैनल ला सपोर्ट करहा संगवारी हो, अउ संगवारी हो नए हो तो सब्सक्राइब करहा, सब्सक्राइब करे भुलाहा झन संगवारी हो। तो यही में हमन ब्लॉग ला एंड करथन संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।